Presented by Shuflal Mandi. आपेते आजो मेरा शुक्लाल मंडी ऑफिशियल शेखना आटू ताले ताले घुटू के शिजारी पश्चिम मेदिनीपुर आपेते आजो मेरा शुक्लाल मंडी ऑफिशियल शेखना आटू ताले ताले घुटू के शिजारी पश्चिम मेदिनीपुर मेरा शुक्लाल मंडी ऑफिशियल शेखना आटू ताले ताले घुटू के शिजारी पश्चिम मेदिनीपुर आपेते आजो मेरा शुक्लाल मंडी ऑफिशियल शेखना आटू ताले ताले घुटू के शिजारी पश्चिम मेदिनीपुर आजो मेरा शुक्लाल मंडी ऑफिशियल शेखना आटू ताले ताले घुटू के शिजारी पश्चिम मेदिनीपुर आपेते आजो मेरा शुक्लाल मंडी ऑफिशियल शेखना आटू ताले ताले घुटू के शिजारी पश्चिम मेदिनीपुर